कइसे बनाए हे निपोर, गाड़ी ला एको कनी के एवरेज नइ देवत हे, पूरा टंकी एके दरी सुखा जाथे। हव, ले देखत हंव। 2 किलोमीटर गे नहीं, फुस ले बुझा जाथे। त तिरिया म बनात हंव। ले बना। ये तो बन गे। ए का गाड़ी बनाए हे, एके ठन समस्या ल बार बार झेले ल पड़त हे, बीच रास्ता म बुझा जाथे। देख रे भई, ये सुघर बनाए दरी। ले बना देंव। हाँ। वो टंकी के पेंदी में थोड़ा लीकेज होत रहिसे, बना देंव। फेर बुझा गे रे, कहूँ ए दरी ये नइ बनही ना, साले खटारा ल बेचिहंव। ए दरी कहूँ सही में नइ बनही ना, ए खटारा ल बेचबे करहूँ। आ ना बुधारी के डोकरा खतम होगे, देखे ल जाबो। अरे अतका अतके कहाँ जाबो? बिहनिया चल देबो। बिहनिया त होगे निपोर, अउ कतकड़ी म जाबो। चला अभी। हव, ले आत हंव। इहू नकवा ल अभी टूटना रहे। तैं? ये फंस गया सी। अरे, तोर गाड़ी हे का? नहीं, ये तोर बाबू के गाड़ी हे। तभे कहंव ये पेट्रोल कइसे सिराथे? उहे ना, तोर गाड़ी ले दरी फ्री में बना देंव। अब तो तोर तीर हवा घलो नइ भरवांव रे। भगवान।